का रोवतलू हो आय कब्बे से रोवतलू आय कुछ बोला था ये नहीं खू जी कैसे बताई हम का बताई काहे रोवत। अरे कौनो दिक्कत बा तो बोला माई बाबू के याद आवता बहुत बड़का दिक्कत बाजी। अरे कौन दिक्कत बा बताओ। डोलिया में बैठली ऐसा चप्पे कहाँ कबास लगल बा जोर से। तेरी दादी मुहगवास लागल बा तोर वाला से तार हो जाई आय करे कहेला नाम सिखाला जाए के बा बड़ी लाज लगत ल का सोचम कि बड़ी हगनी बिया देखी जोर से लागल बाजी के मैदान ना करेला हम ना करेनी तू हगला खातिर तना रोतलू ड्राइवर साहब का कहो अब का कहीं काहे ड्राइवर के मेहरारू ना हगेली ऐसा लड़ोड़ा के गैस मत छोड़ा ना तो हम खुदे लड़ोड़ा के गिर जेबे जा ओ जोर से लागल बा देखी तो कहेला नहीं बतिया कबे हम गाड़ी रोकवा देल रहती ए ड्राइवर भैया तनी गाड़ी रोकी हां हमरे के मत कब के का हो भैया कुछ कहत रहा का हां हां कोई के हमार पेशाब लागल बा हां आ उतर के जइबू त आंखिया के आनर हम इधर गाड़ी चलतिया कोई नाम धीरे से उतार जब चंदरिया उठा के चल जाई मैं आपके ना लौकी हां बोतल में पानी बा का भैया हां बाटे ना तन देबा का ना 2 लीटर का बोतल रख ले ये फट मारी मायरी तेरी की झेरे हट हैला धारा आ गेट खोल के धीरे से निकल जाओ ने जाके आराम बैठ जिया तना ना होला हमार आय खलिया बोतलवा दे तड़ा बड़ मजा किया बाड़ा बोतल न मंगला कि पानी मंगला हे तेरी की झेरे भरल बोतल हां बिस्लरी के हो का अब दूसरा चीज के चाहिए ना हां आरो से धोएलू चली हमरा संगवा जल्दी जा ए जीरो हम तक जाएम जन हमरा के छोड़ के हम कहां जाई आय तुरंत का गया होता गजब मेरा रुबिया मैदान लागल बा रोतिया कुछ कहत है ये नहीं खे प्राण भत काट सवसत खेला नो ए छिनरो हमरा हमला गइल में मछली मारे तालाब में हो पूरा बरारा पकड़ के लिए काट के बना काट के कहे लकी रेडी रख पीस के मसाला हो लोगी पहिर के उ भोरे भोरे जाला हो खूब लचकाई के कम छिनरे भत काटी में पानी भर देले वैसा हो एगो हमार खेतवा के बिना पानीए के फर गइल बाटे बिना पानीए के धान हो गइल बाटे भत काटो लोगन ओगी पहिर के भोरे भोरे जा तो फिर रास्ता में लाग जाई न त नतिया मरद मरना ये कौन हिया रे जाते ले जाते हम कोने के जी हमरा लागल भागा का हो ई का करतो तरला के राड़ो हमारा खेत में बैठ के हगत लो दम भर तहार खेतवा ए बहनी हगहू खाती खेत माना बाटे एने हमर जोर तके पता नहीं खे पूरा खेत के रखवाला हम करी ना पूरा खेत हमार देखो हे जब पूर्व लांगी से देखो पूरा हम भट्ठी तकले पूरा चिमनी तकले पूरा हमार खेत बा अरे तो तहार कोनो खेतवा हम उठा के थोड़े ले देब हम बस हगवा चल जितना हगले में हाथ उठा के लेके भाग हाथ उठा के लेके राम राम हाथ उठा के ले जेबे करा के तुम एगो बाबा हगना तो हाथ उठा के बगे दबा धनी हे बहन के तार गोड़ पकड़ते हमके हगला तो ऐसे ना छोड़ चल नाच पहले तब हगबी अरे हमके हगला तो हम नाच दे के तार गोड़ पकड़ते बहुत नाच नाच बड़ी निक लागत तू पहले वाला झरुआ तो अरे जा तनी हगला तो देखो बहुत अरे हिलेला रे गोरिया हिलेला कमर हिलेला की रहर हिलेला कमर हिलेला की रहर हिलेला हिलेला रे गोरिया हिलेला अरे हिलेला रे गोरी हिलेला कमर हिलेला की रहर हिलेला होना चनिया है कर तू खेलड़ बात ही नहीं हरे के हमरा देखई में लागत है खेलड़ बाजड़ू एगो बात बताओ होता दूसर का मर पहिल का मर गइल का के दूसर का भी आइल बालू पागल हो गइल बड़ू का एकदम से ना बे शादी तन जातन ससुर आ बीच में लाग गइल छिलो सब लटक गइल अब इनका ब्याह होता चल पहले हगल उठा के ले जाओ अपन अरे देखो हम के हग ले देखो तू काहे हम कोस पानी हो
चल होश में आ जाओ हगल उठाओ जाए जैसे हम बेहोश बन तारा लगता पता नहीं खे बमला मछली मारे गइल बा पता नहीं खे तहरा हर मछली मारे मर जा हमरा से का मतलब काहे नहीं के मतलब तक मतलब रखे के पड़ी बहिनी। हमरा खेत में आगमू मतलब रखे के पड़ी चलो का फुलझड़ी का हाल बा हो ठीक बा एने का पौड़तलू हाय एने का पौड़तलू पानी कहाँ बा माई बोला वाला सिया खाना वाना तू खइले के? लिखू से बेरहिले चलिए बालू तू के तोर मां भई रे अच्छा इहे बतिया प्यार से ना कहता कि मोर धनी ए भैया धान में रानी के ले जा हमके हक नहीं खेते दे ए जा कैसे हो ऐसा कैसे अब उहे तो पूछी हम कि एजा कैसे हक देला हां कैसे तार लौकत नहीं कैसे खेत खलिहान बता कि बेला हमारा के बेला के बेला कबल्ला हट के बेला हमार तो कबाला तो कुसे हमर का मतलब है चल जना तू ए, कोची में बैठ बहिनी, गया तोरा जब निपटे के बना तो ओ पार जाके निपट लो चिरकुटवा के हो ठीक बा निपटे के कहां बाटे अरे निपटे के हेरबा ना परेशान कइल जाला दूसर कोई के तहके पसंद करी तहके पसंद करी हो कौन रानू बिया इतना अच्छा खासा मर्द के पागल देखावा अपन देखावा हम अपन दिखाते फुलझड़ी देवी का बहुत सुंदर है फुलझड़ी देवी गांव के मुखिया है है मुखिया ई न हां तो का समझत लू सफा पागल देखी मुखिया हो सॉरी रानी अब हगबी के हगवाई हम हम चाहते हम चिरकुट ना हम बमला के सामने हग आई का कहत लू काहे ना हगी हगी हम तारा सामने हगी ना तिहो तारा सामने हगी सफा पागल पहले समझा के खेत में पानी लगा एक दिन तो के लैटिन फिरा देनी सिवान में तो रोज सामने ही फिरेलू हम फिरम ना फिरे के बा सफा सारा के ना चौपट परेशान लगती है कर चलो माई बोलावत या हट हम ना जेबू रानी हमरा के रोज काम करावे ले हमें जे खेत में अपन जान दे दे लेकिन ना जाए दिन भर खेत में पौरबू बोरी निकला तो हरियर हरियर पता बा दुगोरी सुहाग रात मनाए खातिर लइका आइलो स और ओकरा के हम मार ये कुल बोल जाला तू मनैला त ना कहला चलो घरे कहां हाथ धर पहिया छोड़ दीही लागत शरम ए बमल लागे लगल सर गुइल बिया कब्बे के अबे आइल ना कहीं लो भर वाली एकरी दादी मु ना ये कोनो के लेके भागल ना न भाग जाई त मैं इज्जत मुंह पर करी खा पुता ऐसा धरती पर पागल पागल मेहरारू पर हम तो कबो जानते न रहनी जी का पागल हो एगो पागल भेटा गेल से ओस लाग रहा त खचरा से ये कौन से हगई ना दे अपन जमीन में तो तू मैदान में खु कइले लेनी जाके एगो खेत रहला कोई नहीं है चली जी अरे त उ ने पागल कहां से सिवानवा में आ गई अरे उ पागल ना महा पागल रहला से कथी हमर सब का बल्ला बाटी में हगे के नहीं के हम का करी हमके बुलावे ला ना चिल्लाला ना हो जैसे चिल्ला तनी आ है के सुनत है जगह लेके लगइले बनी उतना दूर ले अरे हम फुप्पा से बतियावे लगनिया चल बैठ चलो नहीं तो फिर लगी नीमन से नहीं के कइले अभी